रेलवे च यात्रा करने आह्लें गित्तै इक खुशखबरी ऐ कि हून अगर तुसें रेलवे च यात्रा करनी ऐ ते तुं'दे मनोरंजन दा बी जेह्ड़ा रेलवे ने ओह् पूरा पूरा ख्याल रक्खना ऐ। उत्तर रेलवे ने घोशणा कीती ऐ कि औने आह्ले समें च रेल गड्डियें च, खास तौर उप्पर वंदे भारत एक्सप्रेस ते शताब्दी एक्सप्रेस जेह्ड़ियां रेलां न, जेह्ड़ियां दिल्ली मंडल दियां रेलां न, उं'दे च रेडियो राहें मनोरंजन कीता जाग, जेह्ड़े यात्री इ'नें रेल गड्डियें च यात्रा करङन। और एह् वंदे भारत एक्सप्रेस जेह्ड़ी रेल गड्डी ऐ, एह् दिल्ली थमां कटरे तक्कर बी औंदी ऐ। और एह् जेह्ड़ियां दिल्ली मंडल दियां रेल गड्डियां न, एह् हरियाणा, पंजाब, चंडीगढ़, हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर, उत्तराखंड, राजस्थान ते उत्तर प्रदेश दे रूटें उप्पर लगातार दौड़दियां न। और इ'नें 12 रेल गड्डियें च, जिं'दे च दो वंदे भारत एक्सप्रेस ते 10 शताब्दी एक्सप्रेस जेह्ड़ियां रेल गड्डियां न, उं'दे च यात्रा करने आह्लें गित्तै, मनोरंजन करने गित्तै एह् जेह्ड़ी रेडियो सेवा ऐ, एह् शुरू कीती जा करदी ऐ। एह् रेडियो सेवा जेह्ड़ी ऐ, यात्री उद्घोषणा प्रणाली दे माध्यम कन्नै कीती जाग। इस राहें यात्रियें गी गीत संगीत दे इलावा देसै च घटा करदे घटनाक्रम दे बारे च बी अपडेट कीता जाग। और हून जेह्ड़े यात्री इ'नें 12 रेल गड्डियें च यात्रा करङन, उ'नेंगी बोर होने दी हून कोई लोड़ निं ऐ। उं'दे मनोरंजन ताईं उत्तर रेलवे ने एह् खास जेह्ड़ी मनोरंजन दी जेह्ड़ी सेवा ऐ, उं'दे ताईं कीती ऐ। और जि'यां तुस जानदे गै ओ कि पिच्छे माली ब'रा जेह्ड़ा 2022-23 ऐ, इस दे बजट दे दौरान केंद्रीय खजाना मंत्री श्रीमती निर्मला सीतारमण होरें अगले 3 सालें च 400 दे करीब वंदे भारत एक्सप्रेस जेह्ड़ियां रेल गड्डियां चलाने दी घोशणा कीती ऐ। और जेह्ड़ी वंदे भारत एक्सप्रेस रेल बी ऐ, एह् बड़ी आधुनिक तौर पर सजाई गेदी रेल बी ऐ। ते इस च यात्रा करने गित्तै यात्रुएं गी केई चाल्ली दियां जेह्ड़ियां सुविधां न, ओह् प्रदान कीतियां गेदियां न। हून इ'नें सुविधाएं दे कन्नै-कन्नै गै वंदे भारत एक्सप्रेस ते शताब्दी एक्सप्रेस जेह्ड़ियां 12 ट्रेनां न, जेह्ड़ियां दिल्ली मंडल दे हेठ चलदियां न, उं'दे च एह् जेह्ड़ी रेडियो सुविधा ऐ, एह् रेडियो राहें मनोरंजन करने दी जेह्ड़ी सुविधा ऐ, एह् बी यात्रियें गी तौले गै दित्ती जा करदी ऐ, जिस दे कारण यात्रुएं दी जेह्ड़ी यात्रा ऐ, ओह् सुगम होग और आनंद दी अनुभूति ओह् मसूस करङन यात्रा दे दौरान इ'नें रेल गड्डियें च।